اسلام عليڪم پنهنجي واعدي جي مطابق اڄ مان توهان سان پلاسٽڪ باٽلس ڪرافٽس جو پهريون پروجيڪٽ شيئر ڪري رهي آهيان. ان کان پهريون مان وڊيو ٺاهي ٻڌائي چڪي آهيان ته مان هي هڪڙو ڪرافٽ جو سلسلو شروع ڪرڻ واري آهيان، سو اڄ ان جو پهريون پروجيڪٽ مان شيئر ڪيان ٿي. مين ني آپ سي وعده ڪيا ٿا ڪي مين پلاسٽڪ باٽل ڪرافٽس ڪي ايڪ سيريز بنائون گي جس ڪا مين انائونس ڪر چڪي هون، ايڪ وڊيو مين شيئر ڪر چڪي هون، تو اس سلسلي ڪا آج مين پهلا جو هي پروجيڪٽ آپ لوگون ڪي ساٿ شيئر ڪر رهي هون. مين ني آپ ڪو اس طرح ڪي پلاسٽڪ باٽلز دکائي ٿي. يي تو ايڪ بڙي باٽل هي، آپ ديک سڪتي هين ڪي اس پي يي لائنين بني هوئي هي سرڪلز، تو يي همين ڪٽنگ ڪرنا ٿي. تو مين ني ايڪ ڇوٽي اسي طرح ڪي ايڪ ڇوٽي بوتل مين سي يي سرڪلز ڪٽنگ ڪر ليي هين. يي تو بڙي سائيز ڪي هي، پاني ڪي ايڪ ڇوٽي بوتل ڪو مين ني ڪاٽ ليا هي، اس مين سي يي سرڪلز آپ ديک سڪتي هين يي مين ني ڪاٽ ليي هين. اڇا مين ني جو هي يي اس ڪو ڪٽ ڪر ڪي ڦر اس ڪي رنگز يي سرڪلز ڪاٽي هين. اگر آپ ني ايسي ڪاٽي هين تب بي ٺيڪ هي، ليڪن اگر آپ پورا فل سرڪل ڪاٽ سڪتي هين تب بي صحيح هي. ٺيڪ آ ته هي هڪڙي پاڻي جي ننڍي بوتل جنهن جي مٿان هن وڏي بوتل وانگر سائيڊ تي لائنون هيون سرڪلز هيا ان کي مون ڪٽيو آ ۽ مون پنهنجي پهريون وڊيو ۾ ٻڌايو هو ته ڪيئن ڪٽيو آ. هي ڪٽ لڳل هن ته جيئن پراپر سرڪل مان ڪٽي سگهان، پر جيڪڏهن توهان هن کي آلريڊي صحيح ڪمپليٽ رائونڊ ڪٽي چڪا آهيو ته وڌيڪ سٺي ڳالهه آ. هاڻي جيڪڏهن توهان ائين ئي ڪٽ هنيو آهي جيئن مون هنيو آهي ته ان جي لاء اسان کي سڀني کان پهريون هيء ٽيپ آهي، ان ٽيپ سان هن کي اسان کي جوڙڻو پوندو. ٿوري هلڪي ٽيپ هڻي هن کي توهان ڳنڍي وڃو ۽ ڪوشش ڪيو ته ٽيپ جي لاء به هميشه ڪينچي جيڪا آهي اها الڳ هجي. ساڳي ڪپڙن ڪٽڻ واري ڪينچي هر ڪم جي لاء ڪڏهن به استعمال نه ڪيو. هي ڪينچيون ايڏيون مهانگيون نه آهن، سستيون آهن. سستي سي ڇوٽي سي ڪينچي هي، اس ڪو ٽيپ ڪاٽني ڪي ليي آپ الڳ ڪر لي. اڇا هاڻي هن کي جڏهن اسان هتي جوڙ هڻنداسين، اس ڪو جب هم جوڙ لينگي ٽيپ ڪي ساٿ، ايڪ دوسري ڪي اوپر نهين رکنا بلڪه يون جيسي يي اس ڪا اصل مين هي شيپ اسي طرح رک ڪي هلڪي سي ٽيپ لگا لين تاڪه يي جو سرڪل هي وو فڪس هو جائي. اس ڪي بعد ميري پاس هي يي سوتلي، ٺيڪ آ، مون وٽ هيء سوتلي آهي، هيء ڏاڍي فائن ۽ سنهي سوتلي آ، اها سوتلي جي ضرورت آهي. ۽ اڇا هڪڙي ٻي ڳالهه ته هن وڊيو جي آخر ۾ مان توهان کي ٻڌائيندم ڊيٽيل ته اگر توهان وٽ اهڙي قسم جي سوتلي ناهي ته توهان کي ڇا ڪرڻ کپي. اس وڊيو ڪي آخر ۾ بتائون گي ڪي اگر اس طرح ڪا مٽيريل آپ ڪي پاس نهين هي تو آپ ڪون سا مٽيريل يوز ڪري، ٺيڪ هي، تو اس ڪا آپ انتظار ڪري. اڇا يي مٽيريل تو سب ڪي پاس هي، ٽيپ هر گهر ۾ هي، تو اس طرح ڪي سرڪلز آپ ڪاٽ لين اور اس ڪي بعد يي اس مين سي ان سرڪلز ڪو ڪور ڪرنا هي. يي ديکين يي گرين ڪو گرين سي ڪيا هي مين ني اور يي دو جو هين يي مين ني بلو سي ڪيي هين، ايڪ يي پنڪش پرپل هي. تو ايڪ بات يي ڪي اتنا بڙا يي گولا اس ڪي اندر سي تو نهين جائي گا جب آپ اس پي لپيٽين گي، تو اس ڪي ايڪ بڙي بڙي سي لمبي ٽڪڙي ڪاٽ لين، ٺيڪ آ، هن جا وڏا وڏا هيئن ٽڪرا ڪٽيو ۽ پوء توهان هن تي ويڙهيو ويڙهيو ۽ جيترو کٽي پئي ته وري ان کي ٻيهر توهان ٻيو پيس ڪٽي هڻو، ٺيڪ هي، لمبي لمبي اس ڪي پيسز ڪاٽ لين، اس پي لپيٽتي جائين اور اگر ڪم پڙ جائي تو ڦر دوسرا ڪاٽ ڪي ڦر اس ڪو لپيٽ لين. اور اس ڪو سيڪيور ڪرني ڪي ليي يي گلو مين هميشه يوز ڪرتي هون، تو گلو ڪي ساٿ ايڪ سرا چپڪائين، اس ڪو لپيٽين، جهان پي ختم هوتا هي وهان سي ڦر چپڪا دين، ڦر دوسرا شروع ڪرين تو اس ڪو چپڪائين، ٺيڪ آ. اهڙي طرح سان هن گلو سان اهي ٽڪڙا هن تي هڻندا وڃو ۽ هي جڏهن سرڪلز ڪمپليٽ ٿي ويندا ته انهن جي هيء شڪل ٿيندي ۽ هي ٿورا جيڪي هن شيپ هنن جو صحيح ناهي انهن کي هٿ سان صحيح ڪيو. ڏسو هي جيئن ٿورو پورو سرڪل نه پيو لڳي، ٽيڏو آ. ظاهر آهي هي بوتلون جيڪي آهن بلڪل سافٽ آهن نه. هي يي بوٽلز جو هين ان ڪا پلاسٽڪ بهت نرم هي تو يي ڪڀي ڪڀي ايسي ٿورا سا شيپ جو هي وو خراب هو سڪتا هي ليڪن يي ڪوئي مسئلا نهين هي. اڇا جب يي هو جائي گا ڪمپليٽ آپ ڪا سارا مرحلا يي ساري جو لپيٽ لين آپ ان پي سوتلي تو اس ڪي بعد آپ ڪو ڪيا ڪرنا هي يي تين پيس مين ني ڪاٽ ڪي رکي هين ان ڪو آپ ديکين تينو ڪلر مين سي مين ني ايڪ ايڪ پيس ڪاٽا هي يي ديکين اوپر سي برابر هين اور نيچي ان ڪا آپ فرق ديک لين ڪي ڪيا فرق هي نيچي يي فرق هي ڪي يي گرين ديکين ڇوٽا هي اس ڪي بعد پرپل اس سي ٿوڙا بڙا هي اور بلو سب سي بڙا هي تو ان ڪو يي تين ڊفرنٽ سائيز مين ڪاٽنا هي تاڪي يي ڇوٽي بڙي اونچي نيچي هو جائين ايڪ لمبا اس سي ڇوٽا ڦر اس سي ڇوٽا. اڇا اب هم ڪيا ڪرين گي مين ني تو يي دو ايڪ جيسي جو بنائي هين اس ڪو مين يوز ڪر رهي هون ايڪ بلو لي رهي هون. आप इस तरह इनको एक एक करके गिरा लगाएंगे, इस पे इस सुतली को, इस डोरी को इसके ऊपर बांधेंगे। इस तरह के ऊपर से थोड़ा छोड़ दें। इस तरह इसको हम एक not लगा रहे हैं, बल्कि इसको डबल not लगा लें ताकि ये खुले नहीं। ठीकु आहे, हिनखे असां ॻंढ ॾींदासीं। हिन हिकिड़े सर्किल जे जेके ॿ मूं हिकु जहिड़ा ठाहिया आहिनि, तव्हांजी मर्ज़ी आहे तव्हां जेतिरे कलर्स जा ठाहियो। ठीकु आहे, त उन्हनि खे हीअं ॿधणो आहे, वॾो सिरो हेठि ऐं नंढो सिरो थोरो मथे छॾिणो आहे। अच्छा, अब ये दूसरा भी इसमें हम बांधेंगे, लेकिन किस तरह के इक्वल हम इसको जो है जगह देंगे। इक्वल हिन में फ़ासिलो छॾींदासीं टिन्ही में। ठीकु आहे, बराबरि फ़ासिलो। ऐं हाणे असां वरी हिनखे बि हिते ॿधी ॿ ॻंढियूं ॾींदासीं। इसको भी ऊपर से इतना लंबा छोड़ना है जितना ये ग्रीन का पीस हमने छोड़ा है। वो कोशिश करेंगे बराबर ही हो, अगर बराबर नहीं होगा तो बाद में काट के बराबर कर लेंगे। ठीक है, इसको भी बांध लिया। अब ये तीसरा कलर जो है मेरे पास, इसको हम बांध रहे हैं। बस ये देखिएगा कि इन तीनों के बीच में फासला बराबर होना चाहिए। ठीक है, हिन टे खे बि असां हिन सां ॿ ॻंढियूं ॾेई बंदि कयूं था। अगर आप चाहें तो आप ये not लगाने के बाद इसमें ज़रा ज़रा सा ग्लू लगा सकते हैं। ठीक है, ताकि वो जो सुतली है, वो डोरी जो है वो खुले नहीं। अब ये तीनों के जो छोटे सिरे हैं, ये देखिए तीनों छोटे सिरे यूं ये हैंग करने के लिए बना रही हैं। असां टंगण जे लाइ, लटकाइण लाइ पिया ठाहियूं। हिनखे असां टिन्ही खे हिते ॿधी ऐं पोइ हिकिड़ी ॻंढ ॾींदासीं। एक not लगाएंगे, एक गिरा लगाएंगे इसमें, ताकि ये तीनों जो है वो बराबर हो जाएं और हमारे पास लटकाने के लिए एक जो है वो जगह बन जाए। ये आप देख सकते हैं। ठीक है, ये हो गया। ऊपर से थोड़ा ऊपर नीचे हो रहा है तो उसको मैं काट रही हूँ, इसको काट के बराबर कर लिया। अब ये हो गया। अब ये कैसे इसकी शक्ल बन रही है, ये देखिए ऊपर से ये सर्किल में ये जो है तीन हमने डोरियां बांध ली और नीचे से ये तीनों ऊपर नीचे हो रही हैं। अब इसमें हम बांधेंगे ये जो है ये वाली डोरियां, सर्किल्स। ठीक है, सबसे पहले हम इसमें बांधते हैं ग्रीन। इसको भी आप not लगा के जो है फिक्स कर लें। दो गिरहें लगाएं, हिन ॿ ॻंढियूं ॾियो। मूं कोशिशि कई आहे त साए में साओ ऐं पर्पल सां पर्पल ॿधां ऐं ब्लू सां ब्लू ॿधां। ग्लू हिन में ज़रूरु हणिजो, छो त अगरि ही हिन महिल फिक्स थी विया आहिनि त ही कंहिं महिल खुली बि सघनि था। ठीकु आहे, हाणे ग्रीन में मूं ग्रीन ॿधी छॾियो आहे, ब्लू में मूं ब्लू खे थी मां ॿधां। इसका भी आप चाहें तो जो ज़्यादा बढ़ा हुआ हिस्सा अगर हो तो उसको आप काट के छोटा कर सकते हैं। और पर्पल के साथ में पर्पल को बांध रही हूँ। ये एक बहुत प्यारा एक लटकाने के लिए एक चीज़ बन रही है, घर को डेकोरेट करने के लिए ये चीज़ हम बना रहे हैं। अब ये देखें ऊपर से ये था, अब जब हम इसको उठाएंगे तो ये इसमें ये तीन रिंग्स जो हैं लटक रहे हैं, छोटे बड़े ऊपर नीचे। ठीक है, ये इस तरह से ये तीनों थोड़े एक दूसरे से अलग अलग हैं। अब ये हो गया। अब हमें जो है असल जो इसकी खूबसूरती होगी, ये मेरे पास एक पैकेट है, परिंदे हैं छोटे छोटे, ये बर्ड्स आम मिल जाते हैं मार्केट में क्राफ्ट्स की दुकानों पे। अगर नहीं हैं, नहीं मिलते, तब भी मैं इसका ऑल्टरनेट आपको एंड में बता दूँगी। तो इसमें से अच्छा, ये बिल्कुल छोटे से हैं, आप ये मेरे हाथ पे देख सकते हैं, मेरी दो उंगलियों पे देख सकते हैं, इतने छोटे छोटे ये बर्ड्स हैं। तीन कलर्स मैंने लिए हैं, सेम कलर्स नहीं लिए, दो तो सेम है इत्तफाक से, तीसरे को भी हम सेम कर सकते हैं, ग्रीन भी है इसमें। ठीक है, ये ऐसे हल्के से ग्लू के साथ इसके ऊपर चिपके हुए, तो आप आराम से इनको निकाल सकती हैं। ऑरेंज को हम रखते हैं साइड पे। अच्छा, अब ये बर्ड, ये जो है ना ग्रीन पे ग्रीन नहीं बिठाऊंगी मैं थोड़ा सा इसको चेंज कर लूँगी। ग्लू को हम निकालते हैं। ये देखिए ब्लू को मैं लगा रही हूँ पर्पल में। अच्छा, जहाँ पे हमने ये ऊपर इसमें डोरी बांधी उसके नीचे इसको बिठा दें, चिपका दें। बिठाएंगे क्या, बल्कि हम इसको चिपकाएंगे। ये चिपक गया, ठीक है। और फिर जो ग्रीन है उसको मैं बिठा रही हूँ ब्लू पे, ऊपर ये मैंने डोरी बांधी हुई है, उसके बिल्कुल डोरी के नीचे हम इसको बिठा देते हैं। यहाँ इसको चिपका दें। इनके फेस इधर हो या उधर किसी तरफ भी हो तो कोई फ़र्क नहीं पड़ता। जहिड़े बि पासे हिन जो मुंहुं हुजे न, फ़र्क़ु नथो पए, छो त ही गोल फिरंदा रहंदा त उन में जेको आहे हिननि जो जेको फेस जो आहे साइड उहो चेंज थींदो रहंदो। हाणे ग्रीन बि ॾिसो, मूं हिकिड़े पासे मथां हिनखे रसी ॿधी आहे, ॿिए पासे असां हिनखे चिंबड़ायूं था। हीअ हाणे ईअं थो लॻे त हिननि सर्कल्स में ही टे पखी वेठा आहिनि। हाणे तव्हां हिन जी शिकिल ॾिसो, हीअ मथां टंगण वारो, हिनखे असां किथे बि लटकाईंदासीं त हीअ हिकिड़ो ॾाढो सुहिणो डेकोरेशन जो हिकिड़ो पीस आहे। ऐं तव्हांजो घर में ॾाढी सूंहं कंदो, ख़ासि करे जिते ॿूटा हुजनि उन्हनि सां गॾु या किथे बि तव्हां हिननि खे सेट करे सघो था। त हीअ ॾिसो, हिननि में हीअ वेठल पखी केॾा प्यारा पिया लॻनि। टंगण खां पोइ हिन जो जेको ख़ूबसूरती आहे उहा वधीक नज़र ईंदी। सो मूंखे उमेदु आहे त तव्हांखे हीअ अॼु जो मुंहिंजो जेको आइडिया आहे ज़रूरु वणियो हूंदो। ऐं हीअ कोई एॾियूं महांगियूं शयूं न आहिनि, कोई महांगो मटीरियल न आहे। अच्छा, मूं तव्हांखे चयो मां हिन जो ऑल्टरनेट ॿुधाईंदमि। हिन जो ऑल्टरनेट इहो आहे त अगरि तव्हां वटि हीअ सुतली न आहे रंगीन, का ॻाल्हि न आहे, तव्हां आम सुतली, आम जो सुतली बाज़ार में मिलती है ब्राउन कलर की, नेचुरल जो कलर में होती है, जैसा इस टेबल का कलर है इस टाइप की, तो आप वो ले सकते हैं। ठीकु आहे। अगरि असांखे तव्हांखे रंगीन सुतली न मिले त आम उहा ब्राउन सुतली यूज़ कयो। अगरि उहा बि न आहे त मैक्रामे जो डोरियूं ईंदियूं आहिनि, डिफरेंट टाइप्स की डोरियाँ रस्सियाँ बाज़ार में अवेलेबल हैं, आप उस पर वो लगा सकती हैं। कुछ नहीं है तो घर में से कपड़े की पतली पतली बहुत बारीक पट्टियाँ काट के लपेट लें, प्रिंटेड लपेट लें, ब्लैक एंड वाइट में कोई प्रिंट हो उसको लपेट लें, ठीक है। अच्छे कारे में कोई प्रिंट हुजे, रंगीन हुजे, प्लेन कुछ भी, तव्हां सनड़ियूं पट्टियूं बिल्कुल बिल्कुल बारीक स्ट्रिप्स काट के आप इस पर लपेट लें, वो भी इतनी खूबसूरत लगेंगी। और रह गई ये बर्ड्स। ये बर्ड्स अगर अवेलेबल आपके शहर में नहीं हैं, नहीं मिलते या आप नहीं ख़रीदना चाहते, तो एक बच्चों के जो खिलौनों के सेट आते हैं ना, जैसे ज़ू का सेट आता है उसमें एनिमल्स होते हैं, इसी तरह से बर्ड्स भी होते हैं। ॿारनि जा नंढड़ा जेके एनिमल सेट ईंदा आहिनि ज़ू जा, उन सां गॾु अहिड़ा बर्ड्स जा बि ईंदा आहिनि, त उन्हनि जा बि बचा खुचा बर्ड्स अगरि हुजनि कोई त तव्हां उहे बि इस्तेमालु करे सघो था। ऐं जेकॾहिं उहे बि न आहिनि त अहिड़ा नंढड़ा पखी आसानी सां ठाहे था सघजनि, भले उहे एॾा सुहिणा खणी न बि ठहनि, पर ही जेके ठही वेंदा घर में। अगरि तव्हां मां केरु चाहे त मां इहे बि सेखारियां, त मां सेखारण जे लाइ तयारु आहियाँ। सो मूंखे उमेदु आहे त हीउ अॼु जो प्रोजेक्ट तव्हांखे ज़रूरु वणंदो ऐं कोशिशि कयो हीउ ठाहियो, पंहिंजे घर में हैंग कयो हिनखे, त हीअ जेका तव्हांखे ॾाढी तारीफ़ मिलंदी ऐं तव्हांजे घर में हीअ हिकिड़ी सूंहं बि थींदी। किथे बि तव्हां हिननि खे अच्छा, ही भित ते टंगण जा न आहिनि, ये दीवार पे लटकाने का नहीं है, ये छत में या किसी ऐसी खुली जगह पे लटकाने का है। दीवार के साथ लटकाएंगे तो इसका वो मज़ा नहीं आएगा। तो ज़रूर बनाएं, इंजॉय करें और मुझे आप इसका जो है फीडबैक ज़रूर दें, मूंखे जवाब ज़रूर ॾियो, ॿुधायो तव्हांखे कीअं लॻो, हीउ आइडिया तव्हांखे वणियो या न वणियो, ठीकु आहे। सो इंशाल्लाह वरी अहिड़ी बॉटल क्राफ्ट, प्लास्टिक बॉटल क्राफ्ट जी कंहिं ॿिए प्रोजेक्ट सां असां मिलंदासीं। तेसि ताईं अलाह वाही।